संगवारी हो, हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के दमदार डायरेक्टर प्रणव झा जी हे और अभी ले शुरू हो गे मया के कहानी फिल्म जो है छत्तीसगढ़ में धूम मचावत हे। छत्तीसगढ़ के जितना भी सिनेमा घर मन में लगे हे, हाउसफुल चलत हे। आप मन ला तो मालूम है, ये फिल्म के मुख्य हीरो अमलेश नागेश हे और हीरोइन एल्सा घोष, डायरेक्टर सतीश जैन जी हे। तो आज ये फिल्म के बारे में चर्चा करबो और इंखर मन के आगामी फिल्म के बारे में भी हमन ह चर्चा करबो। तो बिल्कुल आप मन ह बने रहू। सर, सबले पहली तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। और ये ले शुरू हो गे मया के कहानी फिल्म के बारे में आप मन के का कहना है? जो माहौल बने हुए है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, हमन देखथन पब्लिक के जो रिस्पॉन्स मिलत हे, एला आप मन कैसे देखथव? ये मतलब, यह बहुत अच्छा संकेत है कि छत्तीसगढ़ी फिल्म के देखइया मन, मतलब लोग बोलथे कि छत्तीसगढ़ी फिल्म अब चले नहीं, छत्तीसगढ़ी फिल्म कोई देखे नहीं, तो ओकर बर, मतलब वो सुन के, ओला सुनत सुनत हमला ऐसे लगत रहिस कि बात सही है, का ऐसे कुछ बात नहीं है। पिक्चर अच्छा आथे, फिल्म दमदार आथे, फिल्म के, है ना, कलाकार मन, तो वो हिसाब से पब्लिक जरूर देखे ला आथे। और अमलेश नागेश अपन आप में एक, मतलब ब्रांड और, मतलब पूरा छत्तीसगढ़ के शान है, कलाकार भी और फेमस भी रहिसे। तो वो मतलब सतीश जी ओला पहचानिस, ओकर बाद वो फिल्म ना, ले शुरू हो गे मया के कहानी में अमलेश के साथ में काम करिस। और कुछ मन ऐसे कहा है कि मतलब फिल्म पहली बार अमलेश के आथे तो का होही, कैसे होही, लेकिन समझने वाला मन समझत नहीं है कि अमलेश आथे फिल्म, मतलब तहलका मचना छे। और जे दिन पिक्चर रिलीज होने वाला रहिसे, ओकर एक दिन पहली तक में कई झन के धड़कन भी, मतलब एकदम असामान्य रहिस कि का होही। हमन भी सोचन भैया अच्छा होना चाहिए, हिट होना चाहिए। और भगवान, पब्लिक, जनार्दन, जनता जनार्दन, सब झन हा मतलब पिक्चर ला ऐसे उठाइस 12 बजे के शो से पूरा राज्य में, मतलब ऑल टाइम छत्तीसगढ़ी फिल्म के इतिहास में पहला फिल्म जे सारा सेंटर में जितना टॉकीज है, मल्टीप्लेक्स है, जहाँ जो दो दो टॉकीज है, तीन तीन टॉकीज है, सब के सब हाउसफुल होइस, एक्स्ट्रा सीट लगिस। मतलब आज तो रविवार के दिन है, मतलब तहलका मचा दिस फिल्म ह। और सतीश जी ला बहुत बहुत धन्यवाद। मतलब शुरू से जो देखत आथन, जब भी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री थोड़ा सा ऐसे लगथे कि अब थोड़ा सा डाउन होथे कहिके, सतीश जी आके कमाल करके निकल जाथे। और ये बार भी हंस झन पगली, छइयां भुइयां, मया के बाद में चौथा बार जबरदस्त कमाल होए और एक नया सुपरस्टार के जन्म होए अमलेश नागेश के। और आने वाला समय में अमलेश नागेश की भी अच्छा अच्छा फिल्म देखे ले मिलही, सतीश जी की भी फिल्म देखे ले मिलही। ओवरऑल पब्लिक ला मनोरंजन के बहुत सारा चीज़ अच्छा अच्छा देखे ले मिलही। और ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि ये समय, ऐसा समय हमेशा आए, सतीश जी के ऊपर ईश्वर के हमेशा मतलब दुआ रहे, पब्लिक के दुआ रहे, अमलेश के ऊपर आशीर्वाद रहे और अच्छा अच्छा फिल्म आए और इंडस्ट्री भी जिंदा रहे। यहाँ के इंडस्ट्री के लोगन मन ला लगातार रोजगार भी मिलत रहे। काबर अच्छा फिल्म आथे, ओकर से कई फिल्म बनथे, कई झन ला रोजगार मिलथे। तो धन्यवाद सतीश जी ला और धन्यवाद ले शुरू हो गे मया के कहानी की पूरा टीम ला, अमलेश नागेश ला और हीरोइन एल्सा जी ला, जेकर हम पहली एकर मयारू गंगा देखे रहेन, बहुत अच्छा काम रहिस ओकर, और दोबारा मयारू गंगा के बाद ऐसे और तहलका मचा दिस हे। सर, आप मन के आगामी फिल्म के बारे में घलोक हमर दर्शक संगवारी मन ला बताओ। हमर आगामी फिल्म अभी बीए फाइनल के शूटिंग अभी चलत हे लगभग, और कुछ दिन में कंप्लीट होही, फिर आने वाले समय में ओला रिलीज करबो। अमलेश नागेश ला घलोक आप मन ये टीना टप्पर फिल्म में ले हो, वो फिल्म के बारे में घलोक बताओ, शूटिंग स्टार्ट हो गए है कि नहीं और कब तक देखे बर मिलही? अभी का बीए फाइनल की शूट चलत हे, एकर बाद ये रिलीज होही, ओकर बाद सितंबर अक्टूबर में टीना टप्पर के हमन शूटिंग के प्लानिंग करे हन। और ये तरफ से अभी फिल्म से अमलेश भाई ह फ्री हो जाही, ओकर बाद हमन बैठ के टीना टप्पर के प्लानिंग करबो।